ढेर दिन से परकल रहनी बाबा अनुपम तिवारी। धावल एक दिन गईनी अपना भैया का ससुरारी। पढ़ल लिखल एगो साली के पीछे कई दिन से रहनी पड़ल। आ रहन देख के बाबा के शरणिया के खींच बढ़ल। बाबा के एगो कोठरी में घेर के आदर सामान खूब सार दिहले। अइले ऊँट पहाड़ के नीचे बाबा के भूत उतार दिहले। हल्ला भइल तो साली के सब सखील सहर लो जुट गई। आ ध के इतना बुकौर झाड़लो कि बाबा के एगो गोड़वा टूट गई। अब होत फजीरे भगनी बाबा, होत फजीरे भगनी बाबा, टूटल गोड़ घिसियावत। किस्मत फिर आजमावे लगनी जब एगो लड़की के देखनी आवत। अब घुसकल देख लड़किया हंसलस तो आई लव यू बाबा कहनी। आ वही शरणिया के सखी है वही बाबा न जानत रहनी। तो बड़ा प्यार से लड़किया कहलस हाथ में दे के बैसाखी, हमरा जैसन हीरोइन के भरा तहरा जैसे लंगड़ का राखी। इज्जत बड़ाई लेके भगनी बाबा फिर हूँ कैला के डर है। आ बांगुर गोड़ सुहरावत बाबा चुपचाप चलिए नी घर है। भौजी देखली देवरू के तो बाबा के मुँह लेखा थूर दहली। आ एक दरी पर घिसनी काटी ले बैसकियो धक के तूर दहली। हृदयानंद विशाल जी कहले ढेर ना कूदल फानल जला। आ प्यार करे से पहले बबुआ आपन हिकमत जानल जाला। प्यार से करे से पहले बबुआ आपन हिकमत जानल जाला। जय भोजपुरी, जय भोजपुरिया, सबके सादर प्रणाम।